जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है अउ छोटे बहिनी मन ला बहुत सारा प्यार, है ना बाबू? बहुत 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 सारा प्यार। तो संगवारी हो, फाइनली आज वो दिन आगे, हमन ला अब जाना है शादी में। बहुत दिन से इंतजार करत रहे हमर बहिनी के शादी के, पर कथे ना सब्र फल मीठा होथे, ऐसे कहि के वही बस। तो जीविका ला पर अब्बड़ दुख होवत हे, हमन जावत हन त, काबर कि वैभव से 5-5 दिन दूर रहना एकर लिए इम्पॉसिबल रथे। कैसे जीविका? हाँ, वो बोलत हे बिचारी सुन्ना लगही ना, करके वैभव ला दिन भर खेलावत रथे। अउ आप मन सोचत हो दीदी ह तैयार हो गए हे, भैया ह तैयार हो गए हे, पर वैभव ल तैयार नहीं करे हे। पर वैभव होही, अपन दादी यहाँ जाके तैयार होही। अभी ये ह एला नहीं करेन, काबर कि ये सोए रहिस ना, ओकर वजह से हमन उठाए नहीं हन एला। तो वहीं तैयार करूँ बेटू ना बेटू, बुकू। ओ, मैंने बिछोना। संगवारी हो, मम्मी यहाँ जाके डायरेक्ट मिलहूँ अभी आप मन से। संगवारी हो, देखो पति देव कैसे मने मन में बड़बड़ात जाथे, मोला बतात जाथे, "ये दे ल नी करस, वो दे ल नी करस," इचे कहत हे। संगवारी हो, देखो मैं तैयार हो गए तो गाड़ी पोंछ के रखना चाहिए ना। अरे ददरी। एकदम ले जाहूँ तब फिर एकदम जाही। ता जी। संगवारी हो, गाड़ी पोंछ के रखना चाहिए ना, कहते गाड़ी ले गई यहाँ पहुँचते। बता ना इसका नंबर डालो ना रे, लड़की। 4 बजा देस गऊ, ते 4 बजे निकलहूँ कह रहिस नहीं, ते 4 बजा देस ते हैं। अभी 5 बजा, अभी मोला पता है। हमार एकदम शादी में जात कि के। हाँ। सुन ना, वो तोर वाले थैला, वैभव के थैला डिही में डाल ना। एक साथ रख सीधा। अउ मोर ला बांध देबे। सुनो ना, आप कैसे हो? पहले इसको डालते, फिर इसको। हाँ, सही में तो बोला था। हाँ, ये कैसे जाएगा ये? इसको पहले वो देख सकते हो, गाड़ी है एक ठो हो गए छोटे से, हम तीन झन हो गए मनखे और तीन झन बैग हो गए। वो भी अत्ती कत्ती कसन। बेचारे ले गई है, चिंता में पड़ गए, मैं कैसे लेगों। ऐसे बांध देता हूँ, ऐसे सोचा था। तो महूँ बोला तो बांध दे करके तो जी। है ना? बांध देना जी। रस्सी लाओ पहले। रबड़ वाले त रस्सी रहिस का तोर कर? हैं? इसने चिंता में पड़ जाथे तो मोला शर्मिंदा लगथे कपड़ा ल धरे बर। ए मना पता है, वतनी बना जो टूटी नहीं रास्ता में, टूटी तो मोर चूड़ी चाकी हो मा। मोरे कपड़ा सबसे ज्यादा है। वाकई में अतकम पूरा मोरे है ओमा। क्या दिमाग है कहते। नया दिमाग। वो पिछवाड़े में बैठे हैं। यहाँ पास बैठना है ना? यहीं पास पीछे में बैठना। और मम्मी बीच में बैठेगी, तो कैसे पकड़ेगी ना भाभी? तो या फिर इसका रखवाली करेगा। यहाँ पे मोर नाम लिखा है। हो जीजी, बन जी। खिसली दे, बांध देना, अतका में अब एकदम फुलगी में ला दे हस। ए वैभव चला गा। तू नहीं जाएगा, तेरे को छोड़ के जाऊंगी मैं। देख तो जी, वैभव ला अच्छा पन जीजी बैठा तो इसने चलावे। नहीं? सही में, वो मस्त बैठे टेक के आओ। हाँ, करंट लगा। देख तो, ठीक है? हाँ, ठीक है, चल लगा। भैया, इससे करंट लगता है, बता दे। किससे? वैभव से। समस्या दूर होई जी। वही से। ए दे, हीरो बना थे, वैभव है। त का, बाय बोल दे वैभव, जीविका बाय बोल दे। हाँ। वैभव, दादी के पास आ गया। चला, दोनों थैला लाबे जी। सोए रहिस करके तैयार भी नहीं करे मोला। तो सोए रहिस हो हा। ए दे, ते हे बस सोए हो। तो संगवारी हो, अभी पहुंच गए हन घर में। अब वैभव ला फटाक से तैयार करूँ, फिर फटाक से निकलबो हमन ह। आ जी, जल्दी आ। बैग। ये मैं वैभव कपड़ा जल्दी जल्दी तैयार करूँ, इधर तो समय हो गया। तो संगवारी हो, फाइनली रेडी हो चुके हैं हमन गांव जाए बर। हाँ, 3 बजे जाओ, यहाँ 5:30 बजे जावा। ये है ना, जो देना रहिस ना, मतलब दहेज में, मतलब वो का बोलथे ओला? टिकावन। टिकावन, टिकावन देना रहिस ना, तेला भुला गे रहिस, फिर वो वाले घर गे हों लाय बर, फिर पैकिंग वैकिंग करे हों। बहुत समय हो गे, आधा एक घंटा वही में हो गे संगवारी हो। और पापा देखो, बाबू ल पा हे। राधे राधे। चल। राधे राधे। राधे। दे, इधर में बाद में सो करे। रुक ना, तो आशीर्वाद ले बर आथे, तो आगे जाने पीछे जा। खुश रह, सदा सुहाग रहा, तो बेटा मर रहा है। चलो, कुछ भूले तो नहीं हस ना? पूरा बैग वैग रेडी हो चुके हैं। हाँ? तो संगवारी हो, हमन अब पहुंच चुके हन अहिवारा। अउ अभी अउ कम से कम 15 किलोमीटर अभी और बाकी है हमन ला जाना। एकदम थकासी लगी और रात की वजह से अब एकदम धीरे धीरे चलाय ल पड़िस गाड़ी ला, ऊपर से रोड खराब। अरे देखो बाबू बेटू ला, एला नींद भी आ गे रहिस हे, तो एकदम पकड़े पकड़े मोर हाथ भी दुखे। और पति देव ह यही जगह रुके हे, नाश्ता कर लेथन थोड़ा बहुत ऐसे करके। है बाबू, क्या खाओगे आप? क्या खाओगे लाला? चल। क्या खाएगा वैभव? वैभव पूछो, वैभव क्या खाएगा? क्या खाएगा? क्या खाएगा? खाएगा बेटा? ये लो, क्या बांधना आपका? खाओ लल्ला। हाँ? खाओ, खाओ, बोलो। खाओ ना। हाँ। पापा देखो, मैं भी खा लूँ। कौन सा वाला है? पापा, मैं भी खा लूँ। ऐसे? जब खा ले। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं हमर चाची के घर में, मतलब कि शादी घर में। अभी पहुंचत हन और पापा भी हमर मन के साथ में, पापा भी हमन के साथ में, इसे पीछे पीछे, इसे चला। ये देखो, चलो एंट्री करथन। चल। कहाँ है? हाँ, चाची। दा। ए ले, ए ले। बैंक के तैयारी में कहाँ रानू माई हमन बना सरी लो। नहीं तो एकदम टाइम। हाँ, ले ले, कोई बात नहीं।